बानरहाट प्रखंड कर न्यू डुवर्स चाय बगान में हाथी कर उत्पात लगातार रूप से देखे के ले मिलते रहेल। बानरहाट न्यू डुवर्स चाय बगान कर बीच लाइन में बृहस्पतिवार राती के लगभग 10 बजे ईगो हाथी आई के कुछ घर के तहस नहस कर लाग। घर में खती होवोल स्थानीय अब्दिनमन फॉरेस्ट डिपार्टमेंट से सहूलियत कर मांग कर लाई। फॉरेस्ट गार्डन में नीच लाइन में आज 10 बजे रात के जो हाथी आलक और निर्मल लकड़े कर घर के इस प्रकार से जो घर बनाई हुआ घर के तहस नहस कर देलक हाथी। इस 10 बजे रात आई करके हाथी आई करके घर के तहस नहस करलक। I mean इसके बारे में I mean वहाँ तक सोशल मीडिया में तक हम छोड़े कर लेकिन चाहते ताकि जो भी क्षति हुई है, क्षति पुरान हुई है, चाहे सरकार के द्वारा हो या गेट के द्वारा हो या पंचायत के द्वारा हो, जो कुछ भी आर्थिक स्थिति में जो भी कुछ फैसिलिटी मिलेगा ओके जल्द से जल्द बना कर लेकिन प्रबंध करना चाहिए ताकि कुछ ना कुछ होवल से इस स्थिति में कुछ ना कुछ होवल से घर द्वार भी बना सकन। और इतना तक कि आर्थिक स्थिति खराब है जे कि हाथी आई करके 10 बजे रात हाथी आई करके पूरा चावल के खालक, आटा के खालक। एखन ऐसन अवस्था जो है जे कि एखन 2 पैसा इनकम करके आय करके भी एखन अनाज जोड़े कर लगे नहीं सकता, ऐसा अवस्था में है से। लेकिन हमें पंचायत से हो या सरकार से हो या बीट बाबू से हो, इस स्थिति में आर्थिक स्थिति में कुछ मदद करे कर लगिन या कुछ योगदान करे कर लगिन, जल्द से जल्द प्रयास करे कर लगिन कोशिश कर ताकि कुछ इनकर स्थिति को सुधर जाए। मैं सोशल मीडिया में यही प्रदर्शन करे कर लगिन चाहत हूँ कि जल्द से जल्द ये खबर वहाँ तक पहुँचना चाहिए ताकि कुछ कुछ सुधार होना चाहिए। बता। तोर नाम का है के निर्मल लकड़ा और पत्नी का रोजिता तिर्की। और बच्चा में कितना जना है? 3 जन, 3 जन बच्चा माना है। ऐसा अवस्था है लेकिन इस बात के हमें सोशल मीडिया तक छोड़े कर लगे। धन्यवाद।